आइले बा। सुना बोल 16 बरिस में जनुआ 16 बरिस में जनुआ एरिया हिलैले बा। अच्छा नाबालिग में जेल भइल पुलिस थाना धइले बा। नाबालिग में मर्डर कइलस पुलिस थाना धइले बा। अरे का कही अरे तो हमू कम ना हई। Fuera Studio आया राइफल काटा लेके घूमेला साथ में का पुलिस प्रशासन होके खोजेला रात में। सच हो होता ना खाली यो करे बड़ाई दे तो कर ताड़े रे। अच्छा। नहीं हमारा से जान तू डर ताड़े रे। हर भाई यूपी बिहार में मचइले बा। पागल हो 16 बरिस में जनुआ 16 बरिस में जनुआ एरिया हिलैले बा। अच्छा नाबालिग में जेल भइल पुलिस थाना धइले बा। नाबालिग में मर्डर कइलस पुलिस थाना धइले बा। काल्हे रिहाई होके आई सुप्रीम कोर्ट से। भोला यादव तोरा के तौल दीही नोट से। अरे चुप। हल्का में लेता रहो। बिट्टुओ के पूरा जवार जानेला। गुंडा माफिया बड़े सरदार जानेला। आज भेंट करो मुंडे सोने कइले बा। अरे सुना बोल 16 बरिस में जनुआ 16 बरिस में जनुआ एरिया हिलैले बा। चुप। नाबालिग में जेल भइल पुलिस थाना धइले बा। अच्छा नाबालिग में मर्डर कइलस पुलिस थाना धइले बा। का बुझला एंगल म्यूजिक कुमार रमेश की प्रस्तुति।